लिजा कौन लगुला तुमर कौन होती कौन केमती रिजल्ट होती कहब रेजल्ट मैम कौन कहबी बहुत जगार देखई कमी थिला आउ थे पुणी बढ़ी थिला एबे मोदी केयर मेडिसिन खाई 4 दिन हम खाइबार मोर बहुत बड़ चेंज मु बहुत खुशी अच्छी मो बापा माँ भी बहुत देखिए बहुत खुशी हेले एमती मो गोड़ एमती आउर बहुत फाटिकी थिला मोर कौन कौन खाई कौन लगे मु लगे बॉडी लेसन टिटर ऑयल आ गोटे एलोवेरा जेल रोटे मिसेकरी पानी मिसेक पीवा को देइथिले आ गोटे डिटॉक्स मेडिसिन बटिया टैबलेट हम से गोटे